हिंदुस्तानी शास्त्रीय संगीत जंहिंमें मौसीक़ी में 10 ठाठ आहे। उन्हनि ठाठनि में हीअ आहे मारवा ठाठ। इनमें रेखब कोमल, गंधार तीवर, मध्यम तीवर, देवत तीवर, निखात तीवर, सारे गामा धानी सा, यानी पंचम हिन में वर्ज आहे, उहो नथो लॻे। ऐं मारवा जी शिकिल राग सोणी थींदो, पुरिया थींदो। टे राग आहिनि, उनमें साॻिया जेके सुर लॻनि था, ऐं साॻिया उहो उन्हनि जो वञणु रहणु सा ग म ग नि सा रे सा सोणी थी वियो। मथे रहण सां, हेठि रहण सां मारवा थींदो, ऐं विच में रहण सां पुरिया थींदो। ग म ग रे रे ग म ग सा नि ध म ग रे सा ग म ध नि ध म ग रे सा। केवड़ा सज केवड़ा चंबा चंबेली नरगस मोतिया करना गुलाब फूल साथी दोना मरवा केवड़ा सज के ऋत बसंतो खुशहाल ले आई नवल नार रतन चलत आग धरते सुंदर ताबे रंगवा के केवड़ा सज के केवड़ा का बच्चा भी करना तो मुझे करना थे लगी गुलाब बोल जाती तो ना मरवा के केवड़ा सज के पसंद हो बुझा ले आई नवल नार रतन चलत आग धरते सुंदर ताबे के केवड़ा सज